पैदा करेवाळ। संतेन तारेवाळ। हा, दुष्टेन मारेवाळ। दुष्टेन मारेवाळी मैया। वा। सद्गुरु सेवादास भगवान तोन हाक मारो। हावे। का तारे बिना झाडेर पान हालेनी। हालेनी। अन हलायवाळो कोई छेई। हावे। करतानी आज हमार साई नगर तांडेम तोन विनंती छे। हा। झळी तळी छे पाणी वो। कमळेर फुले माई अवतार झालो। वेदगारे जमुदी झाला मोदी। आगे सगळी झाला मोदी। याडी तीन देवतान तू निर्माण केली। तिन्हीन तीन काम सोबतानी दिली। जना व्यवहार सुखी झाला मोदी। आगे सगळी झाला मोदी। जत वत अवतार तारो जमाई। वेद भुकाच्या संतेर ग्वाई। वेद भुकान दुखी झाला मोदी। आगे सगळी झाला मोदी। हे मेरी। आसुर माझ्या जेन मारला छी। बोल, बोल, बोल। संत छवत अवतारला छी। वा भाई वा। याडी जगे मनगी झाला। आगे सगळी। मारो राम गुरु कछ देवी विश्वंभरी। चराचरेम सेम भरदाणी उरी। बोल, बोल, बोल। अंबरेर धारणो ये। ए मेरी माँ। आगे सगळी झाला मोदी। आजो सगळती। ज्वालामुखी। जगदंबा। मरिया माई। एक नाम तारी सब दुकानदारी। हावे। ए मैया। आओ। आज हमारो आडरो छ। हावे। तोन हाक माररे छा। वा, वा, वा। ये हमार सवाईराम बापूर कार्य। हावे। आज अतराती पार लगा। लगा। 24 तारीख यत्न छ। हावे। करतानी तोन संमेलन करा, संमेलन। करतानी याडीर नामेती झांझ, थाळी, नंगारा आज छ। हा। सिद्धांतेर लेख करे सारू तमाम सप्ती सगासण आप्त मित्र गोत्रावळी चक सामिल छ। छ। महाराजेर तात्पर्य खरा। वा। कळस मांडो। हावे। छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद। वेद। गजानन महाराजेर कळस। वा। आदि गण एकलो। हाव, हाव। कार्य सिद्ध जाय सारू। वा। कोण बलातानी कार्यक्रमेन सुरुवात करा, कार्यक्रमेन सुरुवात। करे। कारण कसं 33 कोटी देवतारो नायक। हावे। नायकेन बलावं लागत। बलावं लागत। तांडेरो जसो नायक छे नी। हावे, हावे। वसो नायकेन मान देवं लागेछ। नायकेन मान बणगो। हावे, हावे। से आसामी शांत चित्तेती सांभळाछ। वा। करतानी वो नायकेन अभिनंदन करा। हा, हा। ओ बापेन अर्थ करा, याडीन तो कर लिदे। वा। कारण बाप काई कच। काई? ओंकारेरो गाने सजेना। ओंकारेरो गाने सजेना। ओंकारेरो गाने सजेना। ओंकारेरो गाने सजेना। ओंकारेरो गणेश। हा, सेन। सेन सद्बुद्धी द। वा। बुद्धी आची the. The. करतानी तोन मांगणी मांगरे। हा, हा। कारण तू नायक छे। हा। तार कन सत्ता छ। छ। अन बुद्धी तारे कनती छ करतानी कर्मेन मत देखे। वा। पोथी पुराणेम तारो नाम छ अंगाडी। पोथी पुराणेम तारो नाम छ अंगाडी। वेद प्रकारच नाम चारी वडी। कविकार हाक मार तू भारीच पडी। काने मायर बुगारी ले सजेरा। ओंकारेरो गाने सजेरा। श्री गणेशाय नमः। नमः। आदिगण एकलो। हाव। चार वेद तोन गावच। वा। छो शास्त्र 18 पुराण। हाव। तार गुणगान करच। करच। साधु संत तोन हाकारच। हाव। करतानी ये जागे तोन हर्द कराच, हर्द। कराच। हा, पोतीर पेलो पान वगाडते बरोबर मान छ। हा, हा। करतानी ए गणेशा। हा। आदि गण एकलो छी करन। वा। तोर नामेती व्यासपीठ छ। हा, हा। शिर मुळेरो गणेश सेना। मुळेरो रे गणेश। ए माथे पर टोप तार छादळास कान। माथे पर टोप तार छादळास कान। बारीक बारीक आंकी तार सुंडे पर शान। याडी पार्वती तोर मळा मेली मान। ए बोल, बोल, बोल। ए जागे भयाना देश सेना। ओंकारेरो गणेश। हा, तार माथे टोप छ। हाव। तार कुंडल छ। छ। शालू भरजरी छ। हाव। लांबलच सुंड छ। वा। लांबलच कान छ। छ। छादळा सरी कान। हा। गजानन महाराज, वा। ई तोनच शोभच, तोनच। शोभच। ओंकारेरो गणेश सेना। मुळेरो गणेश। ए 64 कला 14 विद्यार दाता। तारे बिना सुने छेनी वेद पुराण गाथा। 23 वेर प्रभु तारे कन सता। बोल, बोल, बोल। हिंदी माई दी तोना बोले। मुळेरो गणेश। हा, करतानी प्यारे भाइयो, हमारी भजन मुटपी बद्दल गजानन महाराजेर कळस करन नंदलाल गणपत पवार एरे समिती हमार भजन करी मंडळीन 51 रुपयार पारितोषिक आवचो। धन्यवाद। मूळ आरंभेरो गण आगे। हालो लागे लागो। अरे सेन पोळो सेन पोसो कुळेर बाप। मंडपेम छे उभो डुंगर गेला। मंडपेम देबुजू दिसायनी गती सुनो। हालो लागे लागो। हा, सुनो सुनो लागे छे। ठालो ठालो लागे छे। वा। मनक्या माहिती मनक्या चलो गो। चलो गो। खूब आचो मनक्या राव। हावा। सभाराम बापून तीन बेटा। हावा। सिद्ध करन छ। छ। अन आवळे माहिती चलो गो। वा। करतानी हमार गावण्यान। हावा। सिद्ध करे सारू आये छ। वा। हरिभक्त पारायण। वा। जगदीश बापू। हावन। आज रस आपणे पर आवळो छ। वा, वा, वा। अन रस पिया सारू दुःखेर विलेवाट वाळा छ, विलेवाट। विलेवाट। करतानी थोडक्यातच दुःख कोनी करा, हा। अब सुखे समजावा। वा। कारण साधु संत केन चले गए। काय के? माता पिता ने कष्ट उठाए। हाँ, नन्हे थे उसे जवान बनाए। मगर लड़का न दे सहारा। हाँ, नजरों से देख प्यारा, ये क्या दिखाई दे रहा। विषय काई छ आजेरो? हा। जवाने बद्दल छ। वा। तम हनु बेसो निदर्शन। हा, वो कसे बेसे जवान? कतरी गोळा हुबरे आळ छो। हा। हनु बेसो। 94 हुबरे आळ छो। देव का साधु संत देव कत छ भा? कत छ? देव पायाशी गेलो। देवच ओम ठेलो। हा, देव देखेन जार गरज छे। छेनी छे। पण देखेन गेते, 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 गोतो, गोतो देव बण जावच बण क्या? बण जावच। तरी वो विषय पर। हा। देव जीवते आपणे मुंड्यांग छ। हा रे। कोण भूल गे? हा। अन परली पार जारे छ करतानी एक भजन कसे। काय? सिद्धांत सर। आबा। खायवाळा पियेवाळा आशीर्वाद देवा। खायवाळा पियेवाळा। तार याडी बाप छ। हा, संत केरे छ। हा बा। पोथी केरी छ। वा। साधू केरे छ। हा बा। जुने वडीलधारी केरे छ। केरे। देव देखेन कती मत जा। देव तमार तांडेम छ। छ। देव तमार घरेम छ। छ। देव तमार ये घरेम छ। वा। ये खायेवाळा पियेवाळा आशीर्वाद देवाळा। ए छोरा। हा। खायवाळ, पियेवाळ। हा, आशीर्वाद देवाळ। परिपूर्ण सेवान देखन आशीर्वाद देवाळ। वा, वा। जीवते देव याडी बाप छ। छ। वात मान लो। हा वा। पक्की वात कर लो। कर लो। विश्वास कर लो। हा वा। तमार देव तमार कन छ। वा। करतानी हमार भजन रूपेने बदल प्रकाश हिमसिंग पवार, जीवते देव याडीज बाप छ करन 50 रुपया दच, धन्यवाद। ए खायेवाळ पियेवाळ आशीर्वाद देवाळ। गेला गेला दी मोटो कीदे। हा, हा, हा। गेला गेला दी मोटो कीदे, कमाई सारू झीज लीदे, काई खादे, काई पीदे। गेला गेला दी मोटो कीदे। ई सवाईराम बापू। तीन बेटा। हा। काई न कीदे यार सारू। आपणे सारू आपण याडी बाप काई न कीदे। जग दुनिया ए छोरा। हा, करण संदीप चंदू जाधव, राहणार मानोळा, हे भाऊ समिती, हा, 101 रुपया मिळतो, धन्यवाद। सबको, सबको। दिनेश राठोड साईनगर, एरा समिती बी 51 रुपया मिळतो, धन्यवाद। और साथोसाथ, हा, गजू वामन चव्हाण, एरा समिती 50। हा, गजू वामन जाधव। आणि और साथोसाथ दिनकर मारुती चव्हाण ड्रायव्हर छोरा, हमार बापेर शांती, बापेर शांती, बापेर शांती सिद्धांत करत, धन्यवाद। और साथोसाथ कैलास सवाई राठोड, राहणार सालाईगुडा। हा, सालाईगुडा, एरा समिती 51, विठ्ठल परसराम चव्हाण पारडी, एरा समिती 11, किशोर मोहन। आयवाळ सेवा हरिभक्त पारायण जगदीश महाराज इंदूर, एक एक शब्द अनमोलेर स्वरूपेमाईन समाज आणि आध्यात्मिक क्षेत्रेमाई सेवा आता आपल्यान उंदूर अमृतवाणी माहिती केवाळो छ। जगदीश महाराजांना विनंती, भजनेने सुरुवात करणो। नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराशी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. ओम हर घट मारे साईं बिराजे, खाली घट ना कोय। बलिहारी उस घट की, जा घट प्रगट होय। कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खडा तियारा अकेला, सब चला चली का खेला। तुका म्हणे एक, तुका म्हणे एक, मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे। चलती चक्की देख कर, चलती चक्की देख कर, दुख भयो कबीरा रोय, दो पाटों के बीच में साबुत बचा ना कोय। हाँ, कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोय, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोय। माटी कहे कुम्हार से, तू क्यों रौंदे मोय? एक दिन ऐसा आएगा, मैं रौंदूंगी तोय, मैं रौंदूंगी तोय। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। चराचर में वास करेवाळा चैतन्य दिव्य शक्ति बंजारा समाजेरो गुरु सेवालाल महाराज, दन रात एक करतानी समाजेन दिशा वताळो धर्मगुरु डॉक्टर रामराव बाबा, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, वसोज साईनगर तांडेर संपूर्ण ग्रामवासी, वसोज बाहेर गामेती आये श्रोतागण, कविजन, सारीना एक शब्द रूपेती स्वागत करूचू। कार्यक्रम निमित्त स्वर्गीय सबाईराम नानू चव्हाण येनेन जातानी आजेरो 12वो दन आणि सवार तेरवीरो कार्यक्रम छ, ओर निमित्तेती भजनेरो कार्यक्रम छ। कुण रेगो करन आत रेवाळ छा, एकेलार एक सारी भेन जायवाळ। जायवाळ छा। ये विषय प्रिय हमार आदरणीय हरिभक्त परायण अंबर महाराज पारडी खूप सुंदर आचे तराती आपणे समोर विचार व्यक्त केले, आचे तराती आपण सांभळे। साधू संत केलागे, प्रथम भगती संतन कर संगा, आहा। दुजिया भगती मम कथा प्रसंगा। कथा प्रसंगा। हा, काही सांभळो, कथा सांभळो, कीर्तन सांभळो, भागवत सांभळो, दुसरे क्रमांकेर भक्ती छ। हा, कथा। श्रवण भक्ती। और सर्वप्रथम भक्ती संतन कर संगा, दुजिया भगती मम कथा प्रसंगा। जसो एक प्रकारे भगवंतेन ईज मागणी मांगेर छी, ईज मांगेर छी की भगवान, हीरा मोती चांदी सोनो काही चायेनी, फक्त मती आज द, बुद्धी आज द, हा। चालना आज द, ईज तारकंती मागणी मांगाचा। कहा तो लाख कमावो हीरे मोती, हा। मगर कफन को जेब नहीं होती। अरबोपती, खरबोपती, धजोपती लोक मरे, पण आतेती 1 रुपया सोबत ले जायेर व्यवस्था हा, छेनी महाराज। छेनी। क्यों रोते हो, क्या तुम्हारा खो गया है? जो लिया था यहीं से लिया, जो दिया यहीं पर दिया। जो धन आज आपका है, कल किसी और का हो जाएगा, परसों किसी और का हो जाएगा। परिवर्तन ही संसार का नियम है। बदल ई संसारेरो नियम छे। नियम छन, बदल ई मनक्याना पसंद छे। पसंद छेनी। केनी वाटेनी लट्टा आहा। धोळे वेईचे। पण वच महाराज। पण तरी वच इच्छार विरोधेर माई। हा, धोळे वेरे। केनी वाटेनी आपणे दात पडीचे। बदा बद पड रे। पडच। केनीच वाटेनी आपण आता बुडे वेईचे। हा। पण पण बुडो वेज रो छ महाराज। वेज रेचा। कहा तो आपणे मनेरो आता कारभार काही चालेनी। हा। मन चिती होत नाही प्रभु चिती तात्काळ। वा, वा। जाना था वैकुंठ भेज दिया पाताळ। भेज दिया पाताळ। हा, वा। करताय वो भजनेरो चाळो लगायवाळेना, भजन शिकायवाळेना, वो सेवा भायान एक प्रकारेरो एक नमन करूचू, मर्यामान नमन करताय कार्यक्रम सुरुवात करूचू। सगुण माओ। वंदन किदे की या सेवा भाया बोलतो गो। हा। आणि तू ओरो काम काम करती गी। करती गी। हमेन सेवा भाया नाई जेर पर जायेर छेनी, तलवार लेतानी शिवाजी राजा नाई लढेर छे। लढेर छेनी, फक्त मनक्यार जन्म कू जगेर छे धरती पर या। हा, वो बुद्धी। ही बुद्धी तर थोडसे दनेर आयुष्य छ। हावा। काही घणो लंबो चौडो छेनी, काही दिसन 400 वरस जगतानी आत काही। हा, हा। काही छेनी। काही। थोडसे मो जगे द, पण हमेन हमार याडी बापेर माई देव दिखाय जाय। ईज अंबर महाराज सुद्धा ईज के। हावा। याडी बापेर माई देव हमेन दिखा जाय द। हा। भाईरो प्रेम हमेन हा, वो कळे। कळ जाय द। समाजेर किंमत हमेन हमेन कळ जाय। कळ जाय द। ईज मागाचा तार कंती। तार जर कृपा वेगी तो मुको। हा, हा। भजन बोललं, तार कृपा वेगी तो लंगडो पहाड चढ जावं। अरे। तार कृपा वेगी तो आंधळो सुद्धा हा, आंधळो पोती पोती वाचलं। हा। पण तार सरीको कृपावंत, दयावंत दुसरो कोई छेनी। कतरे वो मर्यामान वंदन किदे, सेवा भायान वंदन करते कार्यक्रम सुरुवात। हा। हा। लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल। तुझ तारे वाळो, तुझ मारे वाळो, तुझ तारे वाळो, तुझ मारे वाळो, तारे वाळो से लाल सेवालाल। तू तारे वाळो, वा, वा। तू मारे वाळो, तारे भरोसे पहान। हा, हा। लाल सेवालाल। हे आई वाळा, धर्मणी रो बाळा, आई खोटी वेळा, मत खो रे टाळा, पग पग करा रे तारो ध्यान। वा, वा। लाल सेवालाल। भगवान मनक्यार जीवनेर माई अतरा सुंदर जीवन बणायो, सृष्टी पर या सेती श्रेष्ठ जीवन भी होतो। हा, मनक्यारो। मनक्यारो जीवन। पण ये जीवनेर माई यार बाद मनक्या श्रेष्ठ काम हा। छोडो अन खोटी वाते लार लागो। लागो, लागो। बँक बॅलन्स सामू ज्यादा छ। सातबारा सामू ज्यादा फरक। ज्यादा ध्यान छ मनक्यारो। छ नी? हा नी। पण कतराई एकरेर सातबारा होतो। काहीच नाही, मोजो तोलोच महाराज। जागे पर या। जागे। कतराई बँक बॅलन्स भी येतो। जागे पर रेवाळोच महाराज। जागे पर याच, काहीच कामी आयेवाळो। कतराई डिपॉझिट करो बेटा, काई छे। कोई पूछेवाळ छेनी। और सर्व आया वैसा गया, राजा रंक फकीर, हा। कितने सिंहासन छोड़ चले, कितने पहने जंजीर। हा? काही चले गए, आपण काही वेगळी वात। आपण वेगळे छेनी महाराज। छेनी भिया। आपण बी जायवाळ। ओर सारू केच की प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। प्रेम लेणो, प्रेम देणो, ई व्यवहार जगेम मेरो। ई श्रेष्ठ छ महाराज। सेती मोठो व्यवहार छ। हा। घराणे घराणेम तो मनक्यार आयुष्य। आयुष्य चलेगो। पुरो चलोगो। करतानी। हा। आजो किदे तो मला रे वचन। ए आजो करे रो तोरे समान। ए बाबा पुरे रे जरा दिवस। अरे आजो दिवे दो हमारा रे वचन। आचो किदे तो? हा। भला वे जाव। हा। कनाई कनाई। पण तरी आचो करे। हा, छोडेस मत। पाप पुण्यरी झडती वच। यमेर कोर्टेम चमकेस मत। चमकेस मत। हाव रे, हाव। कना चमकेस मत? क्लियर दिसतो। क्लियर दिसतो। हा। अब रोडेती जर पोलीस आंग उभे वे ट्रॅफिके वाळ। हा। अन मनक्या जर मोटरसायकल लेन गो, तो 200 रुपया दंडेती बचे सारू मनक्या दुसर गली ढूंढलच महाराज। कना? वरकन काही न रोकी कागदपत्र। जर एखादी लायसन न विय, गाडीर आरसी न विय, हेल्मेट न विय, हा। ये माहिती एकी वातेर बी अडचण आवगी तो मनक्या एवढी वाट ढूंढच। बोळी ढूंढच बोळी। बरोबर? हा। अन जर येरकन कागदपत्र ओके रे तो? ओर पोलिसेन राम राम ठोकन जावच पण। पोलिसेन राम राम ठोकतानी जावच। हा। पण आवडा को साधारण रोड क्रॉस करे सारू जर आवडा मोठो डर छ आपणेन। हा, हा। पण आवडा भले जीवनेम डर छेनी काई? वा, छ नी। डर छ। खूप डर छ। पण जे जे करशील ते ते भरशील या वचनाला, हा, विसरू नको। येन भूल मत, तू आचो कर, भगवान नियम बणा मेलो, तू आचो कर, व्याजे सहित तोन आचो दचू डबल। दच, दच। पण बलान व्याज कोनी विय काई? वा, वोन बी छ नी। बलान बी व्याज छ। चक्री व्याज। वर वसुली घण खतरनाक छ। खतरनाक। सुशेई देनी, जना वसुलीन आवच नी। हा। जना सुशे देनी। सुशे देनी महाराज। हा? नवीन नवीन बीमारी काढच। हा? सोपा छे। पण वर सारू आचो किदे तो? भला वच। भला वच भिया, पण तरी आचो करे। छोडेर छे। छोडेस मत। किमतीवान जीवन छ, एर किंमत म्हणाल। किंमत। अब तम चारी वेन वाटेती चल जा रे हो। हा। तम चारी। हा, हम चार चालू कुणच बस पाचो। म छू नी। हा, तू ढेर छी, तोन लेजान काही करावत। तू उचच र। तम चारी वेन वाटेती? हा, हम जारे छा। जारे छो। जातू जातू तमेन लोखंडे रॉड लागो एखादी 4, 8, 10 किलेरो। हा। वो रॉडे सारू तम लढाई करियो काई, मन लाभोच भा मज ले जायू, मन लाभोच मज ले जायू? हा, लोखंडे सारू कशाने लढाई करा आता? पच काई करियो? ये घरकुल चालू छ ना आब्यारो। पच? येन दे दिया खूप सात, हमार नामे दे आगे ती घरे। बरोबर। लोखंडे रॉड लागो तो तम? आब्यान दे द्या। आब्यान झला दियो। घरकुल चालू। पण, हा, वो लोखंडेर रॉडेर जागे पर जर तमेन 5 ग्रामेर एखादी बाईर गळेमेर सोनेर पेंडल तुटन लागो तो पच तम कियो काई, आब्या झल्ले जोगड्या, तार घरकुल चालू छ? काय, कस काही ले जाई आब्या तू, सोपा साज। पच? पच मळेनी महाराज, पच तो वोत हमेन वोत चढावा कोण चारी? अरे हमेन चढावा तो लागेन वोत चढचो। पच मन जाणू लागेल लार लार। हा। तू सहज देतीस का? देख जा। कोई देनी, कोई देनी। तम चारी वेन 1-1 ग्राम लेलो। सोनो 1 ग्राम बी जर लागो। कोई देई बा। 1 ग्राम। 1 ग्राम। तरी मनक्या गोकच वन शेजारी पूछच, काई लागो रे, काई कोनी लागो। हा, काई पितळेरो सगळं। पण लोखंडेर आधे किलेर टकडाई पडे तो लातेती बाजू सरकान जावत मनक्या। हा। कतरा फरक छ? ई स्वभाव छ मनक्यारो। कतरा? हा, फरक छ। जर समजा घरेकन लातानी 50 क्विंटल लोखंड बी मेल दिनो तो वो मनक्या बाजना कन सोच काही राहतो। हा, बेटे, बेटे। बेटे नी। पण छोरार गळेम जर ओम विय 1-1 ग्रामेरो। हा। अन छोरा जर धाडतो धाडतो जान लोकूर घरेम भरागो तो लगेच डोकरा कच, छोरी। धास, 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 छोरा धाडको धास। धास ओम काटले लोक। काटले। 1 ग्रामेर ओम। अतरा फरक छ। फरक छ महाराज। अतरा फरक छ। फरक छ। का भिया? तो वो 1 ग्राम सोनेर माई 2 क्विंटल लोखंड आव जाव। अतरा फरक छ। फरक छ। ई फरक दूर करे सारू तमा मातेशी आमेले छा। जन्मे नायचा। लोखंड आणि सोनेरो फरक दूर वेनी, पण मनक्यार जीवनेर माई फरक, हा, दूर वे जाव। जे चालू विषय प्रिया बळीराम नानू चव्हाण पारडी 51 रुपया, सुदाम जानू राठोड तुळशी 51 रुपया, डॉक्टर गोविंद मुनसिंग चव्हाण, रेवा नाईक पारडी 21 रुपया, दिलीप उत्तम राठोड, रोजगार सेवक पारडी 21 रुपया, किशोर मोहन जाधव, साईनगर 11 रुपया, फुलाबाई उत्तम राठोड, लखमापूर, येनेर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी आजो किदे तो हबादारे बाजार। जेरो जसो काम, वसो वरो नाम। नाम, नाम। जेर जेर जसो जसो काम छ वसो वरो नाम रच। नाम छ। हाव रे मा। छनी? हाव। हा। बला किदे तो? हा, बला। बदनाम छ। आचो किदे तो? हा, हा। नाम छ। नाम, नाम। आचो किदे तो बला वच तरी आचो करे छोडेर। छोडेस मत। पाप पुण्यरी झडती वच, यमेर कोर्टे चमकेस मत। चमकेस मत। छनी? हाव। ओर सारू केच भिया की दी दनेर पामण चारी छ, दी दनेर पामण आयचा, दो दिन का मेहमान बंदे, हा, भज ले हरि का नाम। नाम। दी दनेर पामणो छी, ओर सारू दी दनेर पामण चारी हिशोबे हिशोबेती, हा, करन रेन चलतो। केरी मन मत दुखा, हाव रे। केरी तकलीफ मत द, केरी मन दुख वसो बोल मत। बोल मत। ओर सारू ई जीवन छ करतानी केर छ। हा। हा, जीवडा these दनेरो रे, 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 मनाच्या थोडा दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, जीवडा थोडा दनेरो रे, पामणो these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, मनाच्या थोडा दनेरो रे, जीवडा these दनेरो रे। हा, कर रयाचे करम, जगाल तारो धरम। ए भिया। ए मरे बाद मनक्या, रेजो रे लारा उरल। जगाल माने पानेरो रे, जगाल माने पानेरो रे, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, मनाच्या थोडा दनेरो रे, जीवडा these दनेरो रे। जीवडा वा, वा। These दनेरो रे। हा, वा। मनक्या थोडा दनेरो रे। करल रयाचे करम। वा, वा। जगाल तारो धरम। हा, वा। मरे बाद मनक्या रेजो रे लारा उरल। वा। जगाल, हा, माने पानेरो रे, जगाल माने पानेरो रे, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, मनाच्या थोडा दनेरो रे, जीवडा these दनेरो रे। हा, मत कर मारो मारो, उडिया। कुण यात छ र केरो। अरे वा वा। खेळ मतलबेरो। वा वा। सारी झूठो पसारो। वा वा। छूट जाय सारी कनेरो रे। हा। छूट जाय सारी कनेरो रे। वा वा। जीवन हा, हा। 2 दनेरो रे। वा। मनक्या थोडा दनेरो रे। थोडा दनेर जीवनेर माई मनक्यार कतरा वेला छ, कतरा कराणा छ। अरे, अरे। मनक्या पेले हा। तांडे मंदिर छ, वोत जान घंटा वजाय। वजास, वजा। अन वोत जातानी धोकिय। धोकस न मांगस महाराज बात भरो। एक उदबत्ती बाळच। बात भरो मांगस। धरतीर भारोभार मांगेर। मांगेर लिस्टच महाराज। जर वोर मनर इच्छा वत न पुरू हुई तो? आता ती माहूरगडेर टेकडी जागच। माहूरगडे चल जावच। आणि तिन्ही टेकडी भिंडी। वोतही गराणो मांडच, वोर के हे टाइमेम जर वोर काम न होतो। पोहरा देवी परत। पोहरा देवीन बी हुगो तो। वोतेनच नांदेड चलतो परत। पुसद मार्गे। नांदेडेन बी न जमतो। पंढरपूर। मासी, यो काई होगो? म्हणून चोणी वडा तिथं जाय नाही, म्हणून नादीच मत लाग, म्हणून ध्यानच मत दे रे अंधारे बेटीचं नो। हो, ये बेटी आपण भोगोला, ये ठीक छ। हा। म्हणून नादीच मत लाग। मासी, गचप बेसो थोडसे। म्हणून परेर तो प्रसंग हिंडरेचा सारा। थोडसे गचप बेसो। आता इकून सुसे दी, घर तो सुसे दी। आता तो सुसे तो घडीक बर। हे इंटी मेरी गो। मासी, गचप बेसोय। तशी मन हलकू करेन आजा तो होती जाऊ। म्हणूनच जाऊ। काही आली मग। हा। हा? हा, घर सुसे दे रे तर। सुसे तर बोल नाही बस। तो थोडसे शांत बेटो। बारकीस बारकीस करन लायचा पण बेकार जड झाली। लोक कच्चं नाही। तो ये तो 3च क्लिअरचा पण शब्द 5 क्लिअर मारा। 3 क्लिअर तांडरीचे राजा। 5 क्लिअर शब्द फेकत येन। तरी सदर रोज म्हणजे येरमय कवडी क्षमता। कतरी क्षमता? हा? तमन लायचून कान हेटेर। हा। तो मनक्यार अवतारच सहनशीलता रोच। वन भगोला कचन महाराज, भगोला क्षमता कवडाच भगोला मग। वातच खर्च। परबात देख भाजी कवडा शिजच ओम। हांडीम थोडाही चालच पंगत। हा, हांडीम पंगत कस काय? ये हांडीच। ये। हा, ये भगोलाच महाराज। समुंदर। कवडाई चुलो मांड। काही ठलाव। कतराई अंगार सळगा। हा। तेल नाक, खोडी नाक, नूण नाक, मरचा नाक, अद्रक नाक, टमाटा नाक, संभार नाक, आटो नाक, हडका नाक, कतराई अंगार सळगा, कतराई घोट। कतराई घोटन तम भगोला कराई उपळे वाळो छे। पच? भगोला उपळच काय करे, देखे काय? पच काय करू? जागे पच हानू होटो सरकच। फक्त, फक्त। उपळे नाही। उपळे नाही। आपण उपळेच जे आपण। पण हांडी? हांडी? तुराटी सळगा रे तू। हा। तुराटी। थोडसेक बारक्यासो चुलो मांड, थोडसेक बस। पाणी नाक, हांडीन मेल दे, थोडसेक दाळ नाक, अन थोडसेकच अंगार सळगा। बस, खत, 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 खत। एक वात सपा देनी पेटी में, एक वात। हा, ओनेन काही केरो डर लागच। केरो डर म्हणजे अब एक तो मुख्यमंत्री भे नाही सकत। कत, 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 कत मातो फोडा। हा। 1500 देरी कोनी नी, ओनूर अकाउंट मध्ये जमा करी। केनी केनी देज री कोनी। अब ये आरे वे भा। अरे आरेच पण दोन्ही घरे वाले ना। अनुमत करो। पण आता काही बोले रो। कटगी वेनी एखादी। केवायसी घणं जोरेर चाल री जाव। केवायसी मग ओटीपी आरी कोनी, वर टेन्शन येऊ काही। ओटीपी आरी कोनी महाराज, भगम लोक फेल वेगे। कटरेच काय? हा, भगम कटगे, ई कटगोनी। हो काय? हा, रावल्या तांडरी कटगी। कटगी ना। येर याडी कटगी। येर याडी का कटी? वर याडी चपरासी शाळेमा। बरोबर। खिचडी रांधत तारे। खिचडी, हा। बरोबर। हाव। बरोबर, कटगी तारी याडी। तू ही कटगो महाराज, तू ही मत काही क मारकन। म थोडी लाडकी बेन छू। तू छेनी पण तार घरेवाळा छी के? ऊ का कटी? तू दुसर कोण लाय के? काही? अरे गाडी रे बा, फोर व्हीलर। हानू क्लिअर केतो तो लोक मन जगे कोण नाही। टाकून काही छेनी, सात आठ तांडरी किरीत कोई काही। आम्हाला लोक दस दस तांडरी करन हिंड। हा, तो मग गाडी लायचू करन कटगी काय? ए भैया, क्लिअर करनी आता। फोर व्हीलर वाला कटरेस बा। अच्छा, मग फोर व्हीलर लाय करता कट। हा, तू कट। कट जाय बाप मार सत्यानाश वे तो पण क्लिअर केतो जो। तो ये चालू विषय पर हमारो सुंदर असो उत्कृष्ट असो झिलकरी हमारो राजू भाऊ रेवाळो कासारपेठ एर सामुती हमेन 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वसोज रोशन प्रवीण चव्हाण, साईनगर, येने सामुती 101 रुपया। सिंधुबाई भोपा पवार, वालतूर, येने सामुती 51 रुपया। आकाश उल्हास राठोड, राजगड तांडा, येने सामुती 21 रुपया। अनिताबाई मधुकर राठोड, सावंगाच काई? सावंगा, येने सामुती 21 रुपया। दशरथ राठोड, वसंतनगर, 51 रुपया। राजू कनीराम आडे, वसंतनगर, 51 रुपया। महेश कैलास जाधव, शिंगोडा, 51 रुपया। रमेश नाईक, साईनगर, येने सामुती 11 रुपया। कृष्णा दिनेश राठोड, साईनगर, 11 रुपया। अरुणाबाई रवी राठोड, साईनगर, येने सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी जीवडा म्हणजे दी दनेर जीवनेर माई मनक्यार। हा। पूरो आशारो गठडो माथे परी लेताणी मनक्या। हा, हिंडरोच मा। जीवन जगरोच। हावनी। आपण केतनेनी यातेर मंदिर जर काम न होनी येरो। हा, माहूरगड। माहूरगड न होतो शेगाव। हा, पोहरादेवी, शेगाव। शेगावेन बी न जमतो। नांदेड। नांदेडेन हुगतो। पंढरपूर। पंढरपुरेन हुगतो। आळंदी। आळंदीन न जमतो। कतराक छता? तू केरो छेट, म काई केवाळ? आळंदी, हा। आळंदीन न जमतो। आळंदीन न जमो महाराज तो बालाजी। हा, बालाजीन बी न जमतो। जापान। पण तू जापानेन अतरा बरकातो का जायची? आरामेती जातो ना। Made in Japan. हा? Made in Japan. हा, made in Japan. जो तू जापानेन जवळ बद्दल कायची। पण जापानेन कुणसे देवेन जान धोकीची, वो देवेर तो नाम का हमेन? जापानेन देव कच? काहीच बस। देवी। पण एखादी तो देवीर नाम मालम घेतो। श्रीवल्ली माता। नाही, नाही। श्रीवल्ली म बदार सांभळो चुकत तरी छिचार नाच रे ते। कसं नाच रे ते? ध्यान कोनी रे? कुणसो छ रे? नेरी न न न न रनी। श्रीवल्ली नैना। तार आंगे मावच काय श्रीवल्ली रे? हा। मन फक्त ध्यान लगा रहो तो। तू बरकाच पडीची। महाराज। काईची श्रीवल्ली? ओ श्रीवल्ली जेई। कुणसे तरी पिक्चर में छौ। अरे वो पिक्चर जाय थोडी। मग काय करू? पुष्पा उभे करो, पुष्पा। ए, हा, पुष्पा, पुष्पा, मी येऊ। हो। ए, टिको थांबनी अष्टगंध, आवडा अष्टगंध लगा म्हणून माळकरी नाही हानकीच। तोन तो रामकृष्ण हरी कळो। अरे, हा। अरे, ऊ काहीच बेटा, ऊ श्रीवल्लीचेच, ऊ देवीच। आणि ई वर आरतीच। कुणसो? ई ननर ननर करू मार। ई वर आरतीच बेटा, तमेन कळेनी। ई आरतीच वा। आपण वनच देवीर दर्जा देमेलेच। खरं वात छ महाराज। वनच आपण देवीर दर्जा। देवीर दर्जा देमेलेच। ई काळ जात्रा। ई कलियुग छ। विचित्र, विचित्र छ। हा, एम काही वच। हमार महाराज कहते की आता जीवते देव छ याडी आणि बाप। बाप लाखो कोनी अरबो खरबो रुपया खर्च करो, मळच काय बाप? मळेनी। मळच काय? मळेनी महाराज। आज वो छिचार वन वन करताणी जर एक प्रकारे देवेर शरणेम जाताणी होते शीख जीव देर तयारी करली ते तरी वो बाप मळच काय? होटो आहे नी। अरे आयुष्यम कवडाई मोटो आतेत लार संकट आवगो तो बाप केतो तो। हाव। पुटे परी हात देन की बेटा घबऱ्या मत, म छू। अतरा दन को। प्रत्येक मनक्यार जीवने मेरे वात छे। हाव। प्रत्येक मनक्यारो बाप छो तो कवडाई संकट आपणेन। हा, काही वाटेनी। हलको लागच। काही वाटे। पण बाप जना चलो जाव जना वाट सुसेनी अंग। हा। सुसच काय? सुसेनी। याडी सारू कतरा जीव तुटच मनक्यारो। घणो। घणो। मारी याडी ई छ, मारी याडी ऊ छ, सोगन खायर वेतो। याडीरच खाव। याडी म्हणजे बाप सोगन सुद्धा खाये लायकेर छेनी। वास्तविकता वरो प्रेम, बापेरो प्रेम न दखायवाळो याडीपेक्षा 1000 पटेती मोटो वरो प्रेम छ। प्रेम छ। फक्त याडीरो प्रेम आपणेन दिकागो। बापेर दिकाय कोनी। बाप म्हणजे पडदा आडेरो कलाकार छ। उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओठामंदी हसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। हा, बला। बदनाम छ। आचो किदे तो? हा, हा। नाम छ। नाम, नाम। आचो किदे तो बला वच तरी आचो करे छोडेर। छोडेस मत। पाप पुण्यरी झडती वच यमेर कोर्टे। चमकेस मत। चमकेस मत। छनी? हा। ओर सारू केच भिया की दी दनेर पामणचारी छ, दी दनेर पामण आयचा, दो दिन का मेहमान बंदे, हा। भजले हरी का नाम। नाम। दी दनेर पामणो छी, ओर सारू दी दनेर पामणचारी हिशोबेती, हा, करन रेन चलतो। केरी मन मत दुखा, केरी तकलीफ मत द, केरी मन दुख वसो बोल मत। बोल मत। ओर सारू ई जीवन छ करतानी केर छ। हा। हा, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो।